ए साहब कुछ करी, मंदिर में आदमी मरल तो इज्जत के फालूदा हो जाई। तिवारी जी जी यदि लोढ़ा सिंह के इज्जत रही तब बोनट पे बैठ के खैनी ना मलती। का भाई तिवारी जी, बम फुटल का? ना, जीप के टायर फाटल बा। हेलो हेडक्वार्टर, ऐजा मामला बहुत गंभीर बा, मिलिट्री बुलावे के पड़ी। न सरकार को चिंता है न इनके अपने लोगों को। मुझे लगता है हिंदुस्तानी माओ ने मर्दों को नहीं को पैदा करना शुरू कर दिया है। एगो भरत बा जेकरा सिर पर पीर बाबा के दुआ और गायत्री बाई के आशीर्वाद बा। तोहनियों से लम्हर और आतंकवादी बा। हाँ, 13 साल के उम्र में 20 साल के आदमी की मार देले रहे। नाम है कबीर पंडित दीनानाथ शास्त्री। कबीर चाचा, देख बेटा, एकनी के ही है इलाज। सही कहला चाचा। समय पे ना आयल रहे तो सीधे बैकुंठ पहुंच गए रहतू। आतंकवादी आतंकवादी के मारेला। आई अब हम रउआ के ऊ नौजवान से रूबरू करावतानी ये आतंकवादी के मार के लाश के ढेर लगा दिए ले, और साबित हो गई कि आम आदमी चाहे तो जे कुछ भी कर सकता। आम आदमी कुछ ना बहुत कुछ कर सकेला, और हमनी के शेर के शिकार करे में मजा आवेला। ऐसन कुकुरन के ना जे भी एकनी के यहाँ भेजले बा ओकरा से कहल चाहतनी दोबारा ऐसन हरकत भइल त घर में घुस के मारे।